होथे कब? कब भाई? तब बने बने बानी बचन ला सुन के आत्मसात करबे तब। हाँ जी। नहीं पानी रितोवत उमर पहा जाही। वाह भाई। महाकाल का पुजारी बनो कथे। हाँ। वही सत्य है। हाँ। हाँ, त काल ला सबो जानत हन। काल तो सत्य आय। हाँ जी। त काल ह होथे कब? कब भाई? त मनखे ह जनम धरथे तब होथे वो। हाँ जी। हैं? अरे जनम धरबेच नहीं त मरबे काबर? हाँ जी। हैं? तो जनम भी सत्य है। हाँ। जनम होही तेने मरही तब महाकाल ला समझही। हाँ जी। तो केवल एके पक्ष भर के निर्णय करके चलना भी कल्याणकारक बात नो है। हाँ जी। एला हम सब ला विचार करना है। हाँ। लेवा, राम के बारे में चर्चा चलत रहिस हे। हाँ जी। सगुण राम कहिस राजा दशरथ घर। हाँ। काकर सही, तोरे सही, मोरे सही, ककरो बेटा सही, ककरो भाई सही। हाँ जी। ककरो नाती सही तो ककरो पति सही। हाँ जी। हमू मन अइसने हन कि नहीं हन? हाँ। ककरो बेटा सही हन, ककरो नाती सही हन, ककरो पति सही हन। बस रहि गे सवाल कर्म ऊपर निर्भर है। हाँ जी। वो करे तइसने तहूँ कर, वो ह सुत उठ के दाई ददा के पाँव परे। हाँ। गुरु ददा के बंदगी करे। हाँ जी। हैं? संसार में सबसे ज्यादा पूज्य हो गे वो, जेकर मंदिर बनाए बर आज भी करोड़ों के खर्चा होइस। हाँ। तहूँ वइसने कर, तहूँ राम बन जबे। तो सगुण राम दशरथ घर डोले, निर्गुण राम घट घट में बोले। निर्गुण राम कहाँ है? तो घट घट में बोलत कथे ओला निर्गुण राम। हाँ जी। अब तुमन कहिहा भाई, कोन बोलत हे? त ये मुंह बोलत हे कि? हाँ जी। ये मुंह नहीं बोलत। हाँ। एकर बोलने वाला हवय कोई अंदर में। हाँ जी। जेन आँखी मा दिखय नहीं। हाँ। आँखी मा दिखय नहीं। अउ देखे के तरीका हवय बड़े बड़े महापुरुष करा, त उंकर ला कोनो सीखय नहीं। ओमन साधना से दृष्टि से ना, ओमन उहू ल देख डरथे। हाँ जी। तो निर्गुण राम घट घट में बोले। अब बिंद राम है जगत पसारा। हाँ। बिंद राम के मतलब होथे, जइसे हमू मन ककरो बिंद अन। हाँ जी। हमरो कोनो बिंद होही। हाँ। आपो मन भी ककरो बिंद होहा, तुहरो कोनो बिंद होही। आय नहीं? हाँ जी। त इहू राम ऊपर मनखे मन तर जबो कि भरोसा करथे। अपन अपन बेटा मन ऊपर भरोसा कर रहे हो कि नहीं करे हो? हाँ जी। इही मन सब बिंद राम है। सब कर रहे हे। ले गा हमन अपन दरी नी तरबो त नहीं तरबो। अरे कोनो दिन ले मरबो, हमर लइका मन लेके गंगा म पिंडा पानी कर दिही ते दिन जरूर तरबो कहा। हाँ जी। अगा बेटा ऊपर गा भरोसा हवे भाई। हाँ, त हमन बेटी बेटा नाती ऊपर घलो भरोसा कर लेथन। हाँ जी। कबीर साहब कहिस, हे परबुधिया, कर बइहाँ बला अपनी कहिस। हाँ जी। छाड़ बिरानी आस, जाके आंगन में नदी बहत है, सो कस मरे पियास। एला साहेब कबीरा बोलत हे गा, हे गा भाई। एला साहेब कबीरा बोलत हे गा, हे गा भाई। ये संत कबीर साहब के बोल भाई। हाँ जी। कतको बेटा मन दाई ददा ल देखत हो, जियत जियत म मारथे रात दिन डंडा। हाँ जी। हाँ, जेन बेटा ल तारही कथस तेने बेटा हा जीते जियत म दाई ददा ल मारत हवे डंडा। हाँ। त मर जथे तहाँ चार सुधौती भुंज भुंजा खाड़ा ल धर के जाथे गंगा। वाह भाई। त गंगा म का होवत भाई, यहू ल सब देख डरे हो। हाँ जी। गंगा म पहिली ले खड़े हवय एक ले से एक बड़े बड़े पंडा। हाँ। अब पंडा मन के चलत तहाँ जीव तारे के धंधा। वाह भाई। ये जीव तरई ल धंधा बना ले हे बता। हाँ जी। असने म कोनो चोला तरी? नहीं तरे भाई। अब आओ, हमला पुत्र ऊपर भी भरोसा नहीं करना है कहीं। हाँ जी। कर बहियाँ बल आपनी। हाँ। अपने बाँह के भरोसा करके संसार सागर से पार हो सकथस। हाँ जी। अउ दूसर के भरोसा भव सागर ला नहाके कोशिश मत कर। तो बिंद राम है जगत पसारा, अउ अकह राम है सबसे न्यारा। ये चार राम। हाँ जी। अकह माने कहे के लइक नहीं है। हाँ जी। अउ कहि देबो, बता देबो त कहीं पाप थोड़े परही। एमा पाप घला नहीं है कही गा। हाँ जी। हाँ। एमा पाप घला नहीं है। हाँ। लेकिन जेन राम ला तैं बताना चाहत हस, तेकर माई नहीं ना, बाप नहीं है। अउ कहे म कहीं पाप नहीं। ओला कथे अकह राम। हाँ जी। जाकर नाम अकौहा भाई, अउ ताकर कहा रमैनी गाई। आज हमन तो ओकर बड़े बड़े पोथी पुराण लिख डरे हन। हाँ जी। बड़े बड़े महाभारत, भागवत, रामायण, गीता लिख डरे हन। हाँ। हैं? ओकर का लिखा पढ़ी लागही ददा? हाँ भाई। ये लिखा पढ़ी मात्र ओ मन बोलत रथे। कोन मन? ये पोथी पुराण के पढ़ने वाले, बाँचने वाले मन। हाँ जी। साहब कहिस, पोथी पढ़ पढ़ जग मुआ, पंडित भया न कोय, अउ ढाई आखर प्रेम का पढ़े सो पंडित होय। ये चोला माटी के हे राम, ये राम के खोज कर, जेन ल कहाथे अकह राम। ये चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। हे गा। जी। अब बतावत हे, अभी असन मौका हे भैया, वो राम के परख कर ले, विचार कर ले। आहे जेला जाना पड़ही जग ले पारी पारी ग भैया, जग ले पारी पारी जी। आहे जेला जाना पड़ही जग ले पारी पारी ग भैया, जग ले पारी पारी जी। राजा जाही, परजा जाही, जाही रंक भिखारी। चोला माटी के, एकर का भरोसा, चोला माटी के, चोला माटी के, एकर का भरोसा, चोला माटी के, एकर का भरोसा, चोला माटी के, एकर का भरोसा, चोला माटी के। एक राम के भजन ल देखत हस, कतका कन बनत तेला। हाँ जी। सही म वो राम ला समझबो कब? त कोनो दिन शरीर ले जीव ह छूट जाही तब? नहीं भाई। अभी सही परख ले, विचार ले। हाँ जी। जाकर नाम अकौहा भाई। अकौहा भाई। ये चौथा राम के गोठ चलत भाई। हाँ जी। चौथा राम के चर्चा। हाँ। जेकर नाम ही अकौहा। हाँ। ताकर का रमैणी गाई। वाह भाई। बोलबे त जिभिया म आवय नहीं किहिस। हाँ जी। ये वो नाम हे। हाँ। ये वो राम हे। बोल के कोनो ल बताहा कबे तो जिभिया म आवय नहीं। हाँ। अइसे करना बाबू, कागज कलम म लिख दे किहिस तो कागज कलम म लिखावय नहीं। ये वो नाम राम के बारे म साहब कबीर हे तेन हा संसार के लोग ला जागरूक करिस। हाँ जी। तो कोनो कोनो राम ला भजत, मोला ये राम हा तार दिही, कोनो बिंद राम के भरोसा हे, मोला वो तार दिही। हाँ जी। त ये राम मन गंगा ल देखे, गंगा ल। हाँ। गंगा म जाथे ते मन तरथे कहत। वाह भाई। अच्छा, के झन जाके गंगा म तरत हे? हाँ जी। इही गंगा म जाके देख ले, तहूँ मन रात दिन वो गंगा म कतको झन कोतरी धरत हे। वाह भाई। दिन भर बूड़े हे ते मन एको झन नहीं तरत हे। हाँ जी। अउ लोखन के एक दिन तोला भूंज भूंजा अखाड़ा लेगे गंगा म। हाँ। तहाँ तैं समझथस चोला ओकर तरत हे। नहीं, उहाँ उमन सब धंधा करत हे। हाँ जी। जीव तारे के धंधा। हाँ। तो धंधा म चोला नहीं परय, तरय। हाँ जी। काबर ये पूजा पाठ ला मनखे मन से देवी देवता ल बना ले हे धंधा। अब पाप करम कतको करे, आँखी मूंद के जीव बन गे निचट अंधा। अंधा। जब तक बाहर नहीं निकलबे भैया, अइसन अइसन काल के जाल से, तब तक के मुक्ति मिलना असंभव हे। हाँ जी। एकरे सेती नवा सिरा से तोर भक्ति ला शुरू कर ले। हाँ। अउ लबरा झूठा मन ला छोड़ के लउहा कन सदगुरु कर ले। वाह भाई। नहीं तो गुरु के घला दुनिया में भरमार हो गे कहिस। हाँ जी। गुरु के घला दुनिया में भरमार हो गे। हाँ। बाढ़ आगे हे गुरु मन के। हाँ जी। कतका गुरु हे जानथस? कतका भाई? कबीर साहब अपन शब्द में बताए। हाँ जी। बहुत गुरु है अस जग माही। हाँ जी। असने असने ना अनेक प्रकार के तोला तार देबो, उबार देबो कहने वाला। बहुत गुरु है अस जग माही, अउ हरे द्रव्य देवय कछु नाही। दान दक्षिणा लेने वाला, दान दक्षिणा लेने वाला, अपन झोला भरने वाला गुरु संसार में बहुत मिलही तोला। हाँ जी। तेकर ले का करना है? सदगुरु करना है। हाँ जी। सदगुरु माने सत्य बोलने वाला, जोन झूठ कपट करके जीव ला फांदा म झन फंसावय। काल जाल की फंदा भारी। कतका कन काल के जाल भी बगरे हे। हाँ जी। जगह जगह काल दूत मन गिंजरत हे। हाँ। एला गावा, ओला गावा, तेला सुनव, तेमा चढ़ावा, है ना? हाँ जी। एला बतई साहेब ह काल के दूत हे। काल जाल की फंदा भारी, परख लखाए भेव तुमको वंदनीय गुरुदेव। गुरु समान और नहीं दाता। आप पता करके देख लो संसार में। हाँ जी। गुरु समान और नहीं दाता। पूरण परख समेव तुमको वंदनीय गुरुदेव। गुरु के समान मोक्ष पदार्थ देने वाला संसार म नइ हे भइया हो। हाँ। रुपया, पैसा, बंगला, गाड़ी, संगी संगवारी, ये देने वाला तो संसार म बहुत मिलही। हाँ जी। लेकिन मुक्ति देने वाला संसार म केवल सदगुरु ही हे सार, अउ बाकी सब चलत हे धंधा अउ बेपार। अरे साहेब कबीर, साहेब कबीर अस बोले बानी, बोले बानी। साहेब कबीर, साहेब कबीर अस बोले बानी, बोले बानी। साहब कबीर के बोल एकदम सटीक। हाँ जी। दुनिया म का खोजथस तेहा? का भाई? जिन खोजा तिन पाइया। हाँ जी। खोजी बन जा। कबीर के तरह खोजी बन जा। अउ जल्दी से अगर मोक्ष प्राप्ति करना हे तो कबीर के तरह जोगी बन जा। वाह भाई। त हमन खोजी भी नइ बन सकत हन, न कबीर के तरह जोगी नइ बन सकत हन। हाँ जी। त का बन गे हन? का भाई? हाँ, हमन सिर्फ भोगी बन गे हन। हाँ जी। भोगी। हाँ। ये भौतिक भोग। हाँ। अब आज के विद्वान मन कथे, बस उही मन ला खोज। वाह भाई। जे तोला सर्व सुख देवय। हाँ जी। सुख के बाद का मिलही, एकर बारे म कोनो बताय हे? सुख के पीछू म दुख हे पगला। हाँ जी। हैं? ये मन जोड़ी एके जगह रथे। हाँ। सुख खोजबे तेने में तहाँ तोला दुख भी मिलही। हाँ जी। तेकर ले सुख दुख से परे। हाँ। संत कबीर साहब के शब्द ला खोज ले। हाँ जी। बाकी सुनत हस रामायण, भागवत, गीता, एमन सिर्फ कथा ए, कहानी ए। हाँ जी। एमन कथा ए, कहानी ए। हाँ। पर सदगुरु जतका बोले हे, ओकर ह सिर्फ अमृत बानी। तोला अमृत पद ला देने वाला हे। हाँ जी।